बिजली वितरण कंपनी ह अब बिजली बिल ल हिंदी भाषा म रूपांतरित करके बिल प्रस्तुत करे के अनुपम उदाहरण प्रस्तुत करत हावे। छत्तीसगढ़ राज्य विद्युत मंडल ह अब से अपन बिजली बिल ला अंग्रेजी के बदले हिंदी म दे के फैसला करे हे। ए विषय म विद्युत मंडल के चीफ इंजीनियर अंजन धर ह बताइन कि बिलासपुर जिला ले कतकोन ग्रामीण मन के मांग रिहिस हे कि ओमन ला बिजली बिल में कतका माफी मिलत हे, ओखर बारे में जानकारी बिजली बिल देख के समझ में नहीं आवत हे। एकर संगे संग आदिवासी इलाका ले घलो ऐसे शिकायत मिले रिहिस हे कि अंग्रेजी म बिजली बिल ला ओमन मन पढ़े बर नहीं सकंय। एखर सेती प्रशासनिक अधिकारी मन और राज्य सरकार के जिम्मेदार मंत्री और ओखर से नीचे के मंत्रालय के अधिकारी मन फैसला करिन कि अब से बिजली बिल ला हिंदी म दे जाही, जेखर से कोनो भी मनखे ह ओला पूरा पढ़ सकत हे और राज्य सरकार के योजना में कतका ओला फायदा होत हे, एखर जानकारी घलो ले सकत हे। आ रहे हैं सर, उसको लेकर क्या कुछ नई पहल की गई है सर? अभी जैसे राज्य शासन के दिशा निर्देश पे हमारी कंपनी ने निर्णय लिया है कि अब बिजली के बिल हिंदी में आएंगे, जिससे कि लोगों को समझने में, पढ़ने में सुविधा हो। और इसके लिए सॉफ्टवेयर में जो भी अपडेट का कार्य था, वो पूर्ण हो गया है और अब हिंदी में भेजा जा रहा है। सर, ये सुविधाएं तो पहले से ही थी सर, हिंदी की, हिंदी में ही। पहले कुछ प्रिंटर में थी, कुछ में नहीं भी थी। अच्छा। अब सब में कर दी गई है, सब जगह पर हिंदी में। तो क्या शुरुआत हो चुकी है सर? जी हाँ जी, शुरुआत हो चुकी है। बिजली बिल ला हिंदी में दे से ये भी जानकारी मिले में सुविधा होही कि बिजली के खपत कतका होए हे, संगे संग बिजली विभाग ह दूसर किसम के टैक्स या भार कतका लगावत हे, एला जानकारी लेना भी अब हिंदी बिजली बिल से आसान हो जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।